मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मणिपुर मुद्दा पर चर्चा लेल तैयार हत गृह मंत्री अमित शाह। 30 जुलाई के इसरो छोड़त 7 गो उपग्रह। करबला से इमाम बाड़ा पर रखल गेल माटी, माने मुहर्रम के हो गेल पुरजोर तैयारी। बिहार के 75,000 सरकारी स्कूल में डंप है 1,400 करोड़ रुपया। मुहर्रम के लेके प्रशासन हर जगह पर है अलर्ट। पुलिस कर्मी सभे के ड्यूटी कर देवल गेल रद्द। पटना और भागलपुर गंगा घाट पर अब लोग लेतन जलयान के मजा। ज्ञानपीठ के 5.5 घंटा के सर्वे के बाद सुप्रीम कोर्ट के वो ऑर्डर आयल और सर्वे के रोक देवल गए। सुल्तानगंज में सोमवार के 20,000 श्रद्धालु बाबा धाम लेल उठौलन गंगा जल। राजस्थान विधानसभा में होयल धक्कम धुक्की। उत्तर प्रदेश में 74 गो रोहिंग्या के धरल गए। ट्विटर बदलल अपन लोगो, चिड़ई के जगह अब हो गए एक्स। इजराइल में विवादित न्यायपालिका वाला बिल आखिरकार पास हो गए। कोर्ट में पेशी लेल जाइत पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान पर लोग फेंकलन बोतल। यूक्रेन मास्को पर कैल ड्रोन से हमला। गया पितृपक्ष मेला पर सफाई में खर्च कैल जाए 1.52 करोड़ रुपया। महाबोधि मंदिर बोध गया में 6 दिवसीय विपश्यन सत्र शुरू। टेकारी स्टेडियम के जल्दी से जल्दी आकर्षक बनावल जाए। अब कुछ खेल के समाचार। पानी में आखिरकार धोआ गेल भारत वेस्ट इंडीज के बीच खेले जाए वाला दोसर का टेस्ट। भारत वेस्ट इंडीज के क्लीन स्वीप न कर सकल, बाकी मैच 1-0 से जीत ले। जोकोविच नेशनल बैंक ओपन से हटलन। महिला फुटबॉल घोषित कर गए ओलंपिक खिलाड़ी ले खिलाड़ी के नाम। कमलजीत के दूगो कोरिया में भेटायल निशानेबाजी में स्वर्ण पदक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।